फाइनली दोस्तों पावर स्टार पवन सिंह जी के तिसरका देवी गीत के पोस्टर रउरा लोग के बीच में आगुल बाटे और इ गाना कब और कितना बजे और कौना चैनल से रिलीज हुई एकरे बारे में बात करे वाला बानी ए वीडियो में। तब बनल रहो वीडियो में लास्ट तक। फाइनली दोस्तों माई के नेवतले बानी गाना के लिखले बाणे यादव लालू और एक गाना में म्यूजिक देले बाणे सरगम आकाश और एक गाना के गईले बाणे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और साथ में शिल्पी राज। बतावल जाता टे कि माई के नेवतले बानी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के गाना बहुत ही जबरदस्त एवं कमाल के होखे वाला बाटे जौन की भोजपुरिया दर्शक के बहुत काफी ज्यादा पसंद भी आई। और बता दे भाई लोग की एक वीडियो गाना में नजर आवे वाली बड़ी पवन सिंह के साथ में डिम्पल सिंह और ये गाना एकदम प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे। लेकिन भाई पवन सिंह के गाना माई के नेवतले बानी एक गाना के लेके एगो बहुत बड़ी खुशखबरी बा। खुशखबरी ई बा भाई कि एक गाना के कंफर्म रिलीजिंग डेट भी आगुल बा। जी हाँ भाई लोग हम बता दी कि पवन सिंह के गाना माई के नेवतले बानी ई गाना कल यानी कल सुबह 6:45 में रउरा लोग के बीच में गणनायक फिल्म के यूट्यूब चैनल से देखे के मिली और एक गाना के एक बार जरूर सुनम जा। और बता दी भाई लोग कि ई गाना एकदम प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे। तक कल जाके एक बार गणनायक फिल्म के यूट्यूब चैनल पर एक गाना के एक बार जरूर सुनी जा।